राम राम जी। मैं सुनाऊंगी भई आज आपने एक कविता जो मैंने लिखी है। और मैंने या कविता लिखी है एक फौजी पे। और फौजी की नई नई शादी होवे है और वो फौजी अपनी फौजण ने छोड़ के जावे है। और जाण ते पहल्यां अपनी फौजण ने वो के समझावे है, आप सुनिए मेरी इस कविता में। और कविता अगर आपने बढ़िया लागे तो कमेंट करके बताइयो जरूर, और मेरे चैनल ने सब्सक्राइब कर दियो। तो मैं एक बार भई रसोई में हूँ, इस टाइम छोले बनाने लाग रही हूँ, तो साथ साथ मैं कविता भी सुनाऊंगी आपने। इतने मेरा तड़का तैयार हो जाएगा। गैस थोड़ी मंदी कर दूँ, क्योंकि भाई, जैसे कोई भी हम सब्जी बनावां है ना, अगर हम मंदी आंच पे तड़का बनावांगे ना, तो अगर लाल मिर्च ना भी डालांगे तो सब्जी का कलर बहुत बढ़िया आवेगा। आजमा लियो भई इस बात ने जे। तो राम राम ते मेरे प्याज भूंजेंगे इतने, तो सुनियो फौजी अपनी फौजण ने के समझावे है। आ बैठ मेरे धोरे फौजण, आ बैठ मेरे धोरे फौजण, तने सारी बात बताऊं। आ बैठ मेरे धोरे फौजण, तने सारी बात बताऊं। मेरे माँ बाबू की सेवा करिए जब मैं ड्यूटी जाऊं। मेरे माँ बाबू की सेवा करिए जब मैं ड्यूटी जाऊं। छिड़ी लड़ाई बॉर्डर पे, मने जल्दी जाणा होगा। छिड़ी लड़ाई बॉर्डर पे, मने जल्दी जाणा होगा। भारत माँ की वर्दी पहरी फर्ज निभाणा होगा। भारत माँ की वर्दी पहरी फर्ज निभाणा होगा। तने दिल समझाणा होगा फौजण, छोड़ एकली जाऊं। अर मेरे माँ बाबू की सेवा करिए जब मैं ड्यूटी जाऊं। मेरे माँ बाबू की सेवा करिए जब मैं ड्यूटी जाऊं। एक बार भाई, आगे भाई फौजी के कह अपनी फौजण ने, तो सुनिए अगली लाइनां में। एक छोटी सी बाहण मेरे, एक छोटी सी बाहण मेरे, एक छोटा भाई मेरा। एक छोटी सी बाहण मेरे, एक छोटा भाई मेरा। बाहण भाई की ढाल राखिए, फर्ज बणे से तेरा। बाहण भाई की ढाल राखिए, फर्ज बणे से तेरा। नई जवानी नया खून से, नई जवानी नया खून से, न्यू दिल में घबराऊं। अर दिल अपने ने थाम लिए, मैं जल्दी छुट्टी आऊं। दिल अपने ने थाम लिए, मैं जल्दी छुट्टी आऊं। और मेरे माँ बाबू की सेवा करिए जब मैं ड्यूटी जाऊं। मेरे माँ बाबू की सेवा करिए जब मैं ड्यूटी जाऊं। अगली लाइन में भाई फौजी अपनी फौजण ने के कहवे है, तो अगली लाइन में आप सुनियो। अगली लाइन में कहवे है, जब आवे तने याद मेरी, जब आवे तने याद मेरी, तू जल्दी फोन मिलाइए। अपनी कहिए मेरी सुनिए, मत दिल में घबराइए। अपनी कहिए मेरी सुनिए, मत दिल में घबराइए। और कुछ दिन की से बात लाडली, कुछ दिन की से बात लाडली, मैं जल्दी घर पे आऊं। और तू ए तो से जान मेरी, तेरे आके लाड लड़ाऊं। तू ए तो से जान मेरी, तेरे आके लाड लड़ाऊं। और मेरे माँ बाबू की सेवा करिए जब मैं ड्यूटी जाऊं। मेरे माँ बाबू की सेवा करिए जब मैं ड्यूटी जाऊं। तो ये तो भाई फौजी अपनी फौजण ने समझावे है ड्यूटी पे जाण ते पहले। और फौजण अपने फौजी ने के धीर दिलासा दे रही है, उसके जवाब में वा के कह रही है, आप सुनियो। तो भाई फौजण कह रही है अपने फौजी ने, सुनीता रानी कह मेरे पिया, सुनीता रानी कह मेरे पिया, तू हंस के ड्यूटी जाइए। सुनीता रानी कह मेरे पिया, तू हंस के ड्यूटी जाइए। भारत माँ पे पड़ी मुसीबत, अपना फर्ज निभाइए। भारत माँ पे पड़ी मुसीबत, अपना फर्ज निभाइए। एक फौजी की फौजण सूं, एक फौजी की फौजण सूं, मैं अपना धर्म निभाऊं। और दाग कती ना लागण दूं, मैं सारे फर्ज निभाऊं। दाग कती ना लागण दूं, मैं सारे फर्ज निभाऊं। गंगा जैसी पाऊंगी, गंगा जैसी पाऊंगी मैं, आके गोते लाइए। और एक बात मैं कहूँ फौजी, एक बात मैं कहूँ फौजी, मैं तन्ने कती भूल ना पाऊं। अर मेरे माँ बाबू की सेवा करिए जब मैं ड्यूटी जाऊं। या तो थी भाई मेरी कविता जो मैंने लिखी थी। आपने मेरी कविता किसी लागी, फौजी के और फौजण के सवाल जवाब आपने किसे लागे, आप बताइयो मन्ने कमेंट करके ने। और मेरी वीडियो अगर आपने बढ़िया लगी है, मेरी कविता अगर आपने बढ़िया लगी है, तो मेरी वीडियो ने लाइक कर दियो और मेरे चैनल ने सब्सक्राइब कर दियो। आपका बहुत बहुत धन्यवाद।